तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी होथे दोपहर के टाइम और ना थोड़े से पानी गिरे के स्टार्ट हो गए हे। देखो संगवारी हो, ए दे, ए दे, हल्का हल्का अभी ना सिटिर सिटिर गिरे के चालू हो गए, रोज गिरथे। तो संगवारी हो, मैं अभी ना काम करत हूँ, तो चलो आप मन ला दिखात हूँ काम काम। तो ना संगवारी हो, अभी लिपहूँ ये मेरा ला गोबर पानी में। ये देखो गोबर लाए हवो, एला ना पठौवा हरे, ओला ना संगवारी हो अभी लिपहूँ। और देवता मन ला ना दे चूना लाए हवो, दे मतलब पहली से और ही से वाले, ये वाले हरे। तो ना अभी देवता मन ला ना चूना में लिपहूँ। तो संगवारी हो आज हरे अठवई, तो आज हमन ना अठवई खाबो शाम की। तो ओखरे लिए ना संगवारी हो मस्त देवता मन ला लिपहूँ वगैरह, और मतलब ये मेला भी लिपहूँ। तो चलो अपना ब्लॉग में बने रहो संगवारी हो, और मस्त रोटी पीठा बनही। तेला ना आप मन ला दिखाहूँ। और देवता बर सोहारी बना बनाबो संगवारी हो, शाम के बनाबो, अभी बहुत टाइम है। तो ब्लॉग के शुरुआत ला ना अभी कर दे हवो, और वीडियो लास्ट तक जरूर देखो संगवारी हो। वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में नहीं तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, एंजॉय करो वीडियो ला। तो संगवारी हो, फाइनली ना मैं लिपत रहे हूँ ना गोबर पानी में, ओहा ना लिपा गे संगवारी हो। ये देखो कुछ ऐसे लिपे हूँ। और कौन कौन ना गोबर पानी में लिपथो संगवारी हो, काका काका हर, तेला कमेंट करके बताओ। काबर कि ना आजकल टाइल्स बिछा रहे फरस तो ज़्यादातर नहीं लिपे, लेकिन हमन पठौवा है ना तेला लिपथन, हमन खाना वाना बनाथन ना ओकरे सेती। और देखो पानी गिरतेच हवे। और अब ओखर बाद संगवारी हो मैं लिपहूँ, ये देखो चूना में, ये देखो चूना ला बोरे हूँ, थोड़ा से बोरे हूँ, ज़्यादा ना बच जथे। तो अतना ला ना जात हूँ अब लिपहूँ, नीचे में हवे भगवान जी है देवता हा। तो चलो आप मन ना ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, इति बर देखो पानी ना अउ बढ़ गे हवे, ज़्यादा थोड़ा सा एक कनी गिरत रहिस, देखो थोड़ा ज़्यादा हो गे हवे। तो काम वाम हो गे संगवारी हो, और इति बर ना मैं हा आए हवो कपड़ा सिलहूँ थोड़ा से सीख के ना संगवारी हो, मतलब मोला सिलना है तो ब्लाउज फिर पैजामा भी। तो ये देखो, ये वाले हरे पैजामा, मतलब मोर बुआ के हरे संगवारी हो, मोर दीदी के और मम्मी के, मतलब मोर माँ के। तो ना अभी ओखरे ला मतलब सिलहूँ अभी, मतलब खेत जाए वाले हरे संगवारी हो, खेत जाथे तो आजकल सब पैजामा पहनथे ना, तो ओखरे लिए सिलहूँ। तो ना अभी चलो सिल लेथों थोड़ा से, तो फिर मिलथों आप मन ला। और पानी सिटिर सिटिर गिरत हे। काखर काखर डाहन पानी गिरे संगवारी हो आज के दिन, तो कमेंट करके कल वीडियो देखो ना, तब बताओ आप मन ह। तो संगवारी हो, अभी होवत हे शाम के टाइम लगभग, और मैं इति बर ए दे शाम टाइम हो तो मैं इति बर आगी जलाए के तैयारी करहूँ संगवारी हो। तो ओखर से पहले इति बर धोत हूँ दार। ये देखो, ये का बोलथे, राहेर दार, आई सॉरी, का बोलथे संगवारी हो, उरिद दार हरे है, जो कि बरा बनाए बर एला धोत हवो, धोए के बाद ना पीसहूँ। दे, का चीज हरे? बिस्किट। एक ठन हो? त के ठन मिली? के पाकिट दे? आई है, 20 पाकिट। एला नहीं दे सब, हमर पोगराहा ला। अरे, दूनो तो ला। माँ बिस्कुट हूँ। आई ना संगवारी हो, माँ मीटिंग में गई रहिस ना। त लाए हे एक पाकिट, त लइका मन जैसे बांटत हे। होगा? दे दियो। बाहर में चलेगा। गा। ये लहर मिर्चा चलते जी बाबा? ये लहर मिर्चा चलते जी? हमें पहले एकदम खाए संगवारी 5 रुपए के ले लेके। है ना? मैं एकदम खा जी पहले ला। मोबाइल है ना? लेके मोबाइल ला। हाँ। तो चलो संगवारी हो, एला ना दाल ला धो, तेला भी पीसूँ, मिक्सी खराब हो गई तो लोढ़ा में। तो अपन ब्लॉग में बने रहो, ठीक है? ये ले। तो संगवारी हो, मैं इति बर बनात हव खाना, एकदम मना कैसे हो गई हवे। और इति बर देखो संगवारी हो, बनात हव मैं चना आलू सब्जी, एक नंबर मस्त। और बन गए हवे, उतारहूँ। और इति बर देखो बरा के पीसे हवो हाथ में, तो नून मिर्चा डाल के बनाए के बची। और इति बर ना सोहारी बर लोई बनात हवो, सोहारी बरा और सब्जी भात बन गे। अब ना सोहारी बरा बनाबो संगवारी हो, फिर ओकर बाद ना पूजा पाठ करी पापा देवता के। तो चलो बने रहो ब्लॉग में, एकदम आँखी ना गूंगा के वजह से सिला के संगवारी हो। तो संगवारी हो, मैं बनात हवं इति बर बरा, झिंगा मोरे डाहन आवत, ओतका बेरे नहीं आत रिहिस, कैमरा चालू ही तो इति आ गे। इति बर बन गे हे सोहारी रोटी और बरा बनात हवं, तहाने अउ भात साग भी चुर गे, अउ तहान ओकर बाद ना खाना खाओ, पापा ना पूजा करत हवे, अउ होम के लिए बना रहो तहाने, अउ बरा बनी तहान खाओ। अब ये खा डरे हे खाना, हमन बचे हन बस। ए बनही ना, तहन मस्त गरम गरम खाबो बरा। अउ अंधियार हो गे संगवारी हो, एकदम बनात बनात पता नहीं चलिस कतना बेर अंधियार हो गे थे। कम बेर का आगी जलाओ, लेकिन नहीं। तो संगवारी हो, बस ये दे बनाबो, तहाने पूजा पाठ होते चलत, तहन खाना ना खाबो। तो आज के वीडियो ना संगवारी हो अतने तक रखथन छोटे से, और रात भी ज़्यादा काफ़ी हो गई हवे। तो चलो मिलबो एक अच्छा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि।